का हो गहरू लाल भैया, का हाल बा हो? कैसे चिंता में डूबल रहा था मर्दे? बैठा का बताई हम। सुरती उर्ती खियावो मर्दे। सुरती मर्दे तू नहीं रोजा बा तोहार तो सुरती खइबा। अरे आज रोजा टूट गेल, खेत में ज्यादा काम होला। ज्यादा गेहूं की कटाई उटाई। हमहू जब से देखबो परेशाने बनी। काहे परेशान हो? अरे मेहरारू फोन लगौलस, फोन लगा कहती है कि टिकटॉक पर वीडियो डालत रह तो के समझावे कि साला ये असली ना होला, नकली होला, सब चीज हकीकते ना होला। मेहरारू के ले आवा मर्दे। अरे मर्दवा एजुली अइला के बदवा बड़ा दिक्कत हो जाई। देखत नहीं का हमनी के छोट मोट काम करत नहीं जा, कितना रुपया कमाते जा, उन्हनी के तनी फेंकत नहीं जा कि इतना पैसा कमाते जा। कुल जान जियन से तब ई बतावा कि एगो रूम के भाड़ा बा 4,000 3,000 मालूम बा। अब बदवा में उन्हनी के रखबो कहाँ से? कैसे हूँ धर्म कर्म चलता, दुबई कमाई से कुछ खर्च पखर्च बा। अरे मर्दे टूरिस्टिया वीजा निकाल ला मर्दे, 1 महीना के और ले आवा मर्दे। केहूँ रख ला, घुमा फिरा दा, फिर भेज दियो, ओकर भी तसल्ली मिल जाई। तो घूमे फिरे के नहीं की कहत ना। अच्छा कहत तरी परमानेंट रह। परमानेंट बड़ी जिदियल मेहरारू बा। अरे जिदियल किया जितना परेशान हो गई नहीं ना कि अब हमारा टेंशन खाई जाता, अब हमारा जाए के पड़ी घर जान। घरवा जाता नहीं तो घरवा के और टेंशन बटे। मान ला लइका बटे, हाँ इहो बतिया सही कहती है, लेकिन का करबो, कुछ न कुछ सोचे के पड़ी। अरे घरवा जेबो तो लड़का बच्चा का पढ़ाई कैसे, पढ़ाई का फीस भरे के बा, और भी बहुते काम बा ना। धमकी देती है जल का धमकी ना आइबो तो चल जाए मायके। यही खातिर हम मेहरारू नहीं कर ले बा। अच्छे तू मतलब बहुत सही बड़ा मेहरारू के बहुत मालूम बा। मेहरारू सही जात नहीं की सब माई के बड़ा धमकी देते रही सब। सास ससुर से लफड़ा होता तो कहते रही सब कि मायके चल जाई, मायके चल जाई। अब बताओ हमार वाली कहती है कि हम वही नौकरी करब, वही धरब। पहले आवे कहत रही दुबई, अब दुबई में भी बताओ हम फसल बनी, हम बनी तो मान लो कि पैसा हमार फसल बा, टिकट कराओ तनी आई रमजान आ गई, मैं पैसा ज़्यादा लागता ना टिकट के। तो ओकरा के कैसे समझाई कि 1 लाख बर्बाद करके आवे, अगला बार से 2 साल पर छुट्टी तो मिलबे करेला। लेकिन अब का बताई मेहरारू के दिमाग के। मेहरारू के बतावा कि आज झाड़ू पोछा लगा के बहुत मेहनत से कमाइल जाला। और का जौने कहेला आदमी तौने करे के पड़ेला। आ तू बतेबो कि हम ऑफिसर बा तो मेहरारू तो से ढेर पैसा मांगी ना, वो बोली ना कि हमके बुलाला। हाँ इहो बतिया भाई तो सोचते ना रहनी है। हाँ ये सब झूठ मत बोलल करा। इहो बतिया सही है। कल बता दी का? कल बता दा, कुल ही पोल खोल दा मत। हाँ पोलवा खोल दा कुल ही, झूठ मत बोला करा। आ झूठ के चलता मेहरारू परेशान के लेवा। अब वीडियो देखती है तो और परेशान करती है। वीडियो हमें बड़ा से ना बनाई। बेडिया 2-3 को फिरंगी के घुमावत रहे तो काहे ने परेशान करियो, केहू के मेहरारू रही तो। अभी बतावा वही के जरावे खातिर न कहत नहीं, ओकरे जरावे खातिर केहू बहाने तो जर हो तनी समझो कि हाँ गुस्सा रही तो 2-4 साल कट जाई। गुस्सा रही हाँ और का कहीं कुछ कह ले ली तो फिर जेल में सरियो मर दे। मतलब जेलो जाए। हाँ तो चलो कोनो व्यवस्था लगावा, अगला महीना हम टिकट कराओ तन जाते। हाँ बुला ला तो आर भी आवा ओखे के रहे का भाई। अरे मर्दे 1 साल से लव स्टोरी चलत रहे, ससुरी के वो लेके भाग गए। इहो बतिया मर्दवा तू नहीं, तू 1 साल से तो लव स्टोरी है। हाँ और लेके भाग गए 200 लेके भागल। भाग गए कि बिया में रिचार्ज करावत रही, खाली फोन पर। हाँ बताओ मर्दे तू इतना बर्बाद बड़ा, हम तो बियाह करके बर्बाद बनी, तू बिना बियाह के बर्बाद बड़ा। आजकल लड़कियों बड़ी सही हो बतिया बाकी रिचार्ज करावे कहतरी से। अरे अब तो हस्बैंड में भी रिचार्ज करवाती है। हस्बैंड में भी? हाँ लेकिन बहुत चाली भी। हमार दोस्त है, दोस्त परेशान बा, तनी की भेज दा 200-300 रुपया। तो रोजा नहीं खा तू? रोजा नहीं खा, सुरतिया उर्तिया खिलावा। सुरतिया तब खा लो। और रमजान में और लोगन का हाल चल बा? ठीक बा? ठीक बा, लेकिन मेहनत ज़्यादा पड़ता मर्दे। परदेशवा में मर्दे तू नहीं बड़ा दिक्कत बा रोजा वोजा रखला के जान। हाँ दिक्कत बा, मेहनत करे के पड़ी ज़्यादा। मान लो 12 घंटा ड्यूटी करबो, फिर अइबो रोजा खोलबो। ना 6 घंटा करे के बा तो 2 घंटा यहाँ के गवर्नमेंट दे ले बा छूट। 6 घंटा करे के बा ड्यूटी, गवर्नमेंट अच्छा बा। और बतावा ये सब बात छोड़ा हटावा, मेहरारू के बारे में बोला।
अब मेहरारू से तो हम तंग आ गए बहन जान ना। हम सोचा था नहीं कि एकदम सन्यासी बन जाइए। सन्यासी बन जाए तो लड़का को कहाँ रखो? लड़कवा के कहीं एथू करब ओकर बढ़िया पढ़ाई लिखाई। मेहरुआ सन्यासी भी बन जाए बोले मेहरुआ हमार सही नहीं खेत बात समझत नहीं कर ढेर माई के ना ओकर माई भी ओकर कपार पर चढ़ौले रहती है। हमार ससुर बा ना उ तो और बेकार बा। केहू से चक्कर उक्कर बा का हो? चक्कर नहीं खे। हमार ससुर चाहता ना कि बियाह कैले बा ना तो दमदो रहे एथू में नेवारसा पर। हाँ कुल ही पैसा हमनी लोग के मिले। हमनी लोग के मिले तो जब होला साल भर में तब कहे ना तो बेटिया जो फलाना के बियाह पड़ल बा लेके चल जाना। अब सरवा के बियाह भइल बा बड़का सरवा के बियाह भइल बा तो ओकर मेहरारू बिया आ उ बाटे तो एगो छोटका सरवा के शादी पड़ल बा। तो मान लो कि बार बार आई जाई तो 1000 किलोमीटर मान लो उत्तर प्रदेश आ मध्य प्रदेश कितना दूर बा? दूर बा ना? दूर बा तो जो से लेके जाई लेकिन हम सीधा जान के बनी सास जले जी तले हमनी के दोनों एक ना हो। ढेर आइला गेला से इज्जत ना रहला ना वही जो के इज्जत रहता उनका वही जो इज्जत रहता। कोनो फायदा नहीं खे ओकरा के समझा दा मर्दे ना जाए के रहे ज्यादा। हमारी माई के कहती है अपनी माई के भगवान मानती है हमारी माई गरियावती है। कहती है मुजोर भी आओ मुजोर इंग्लिश हम मेहरारू लेके नहीं हो तो बतिया बा तू अनपढ़ बारे काहे इंग्लिश उठा के ले लो? वह बतिया का बताए इंग्लिश मेहरारू ले आ देनी। अब हमार माई कहती है जंत्र का कहती है छोड़ दे के 5-10 साल छिरा जाई। कुल गलती तो तू कैले बा। हम का कैले बनी उन्होंने लोग के मर्जी सदिया भाई ना 1 रुपया दहेज लेनी ना कुछ लेनी सादा अंडरवियरो ना ले सोचो। तो पढ़ल लिखल मेहरारू ले ली ना तो पढ़ल लिखल लेनी तो का कहनी कि मान लो कि बाद में जाके कपार पर चढ़ जाई। हमारा बा के घरे रहो जितरे हम नून तेरे खाते नहीं उतरे खाओ। अब बार बार मैं के भाग के जाती है आवती है तो एवं हमार बुराई न बा। लोग कहता का करे जाती है कोनो रखले भी है का? हाँ आई बतावा सबसे बड़ बेकार हमार ससुर न बा। तो ससुरा के सोचे के चाहिए ना ससुरा के समझाए के फोन लगावला पर कहेला ना बा तोहरे ना मेहरारू हो जब अइबा तो चल जाई। तो हमारी माई बाप के सेवा करे खातिर अपन फायदा खातिर न बियाह करेला आदमी कि मेहरारू के वजू मैके में रखे खातिर। अरे ससुरा भी बहुत तेज बा तोहर सास भी तेज मेहरारू के बोलावत रहे कि सैलरी आवे यही चक्कर में कई बार मंगल कई बार मंगल सही कहले तोरी पैसा काम नहीं खे। हम खुद के पैर पर खड़ा हो गए खुद के पैर पर खड़ा बा आ जाए के ओकरी पास कौन आई केपसी है ना केपसी में नौकरी करती है। केपसी में एक दिन फोटो डाल रहे कहती है कि देखा हम केपसी में हम कहनी अब तो देख के कर जो मटन चिकन बड़ा दिक्कत हुई हम खइबे ना करी ना। अब बताओ मेहरारू केपसी के नौकरी करती है। सुना बस हम एक के शपथ खैले बनी हमार मेहरारू गइल बड़ी मैं के वो ससुर के चैलेंज दिले बनी आ सरो के चैलेंज दिले बनी आ सासों के कह दिले बनी। 9 साल हो गई शादी भइले लड़का के 2 जगह एडमिशन चलता हमार बाप अलगे करौले बा आ वो जो जले हमारी के यहाँ ना हम छोड़ दे पाका तब बुझाई ना हाँ तब बुझाई ओकर अखिया खुल जाए मर्द अखिया खुल जाए बुझती है दुबई में कमाता ना आ लेके यहाँ लाद के पैसा तो सब हमरे न बा गोड़े हाथे गिर के कह दे वो जमाना गई गधा जो चढ़त रहे हम बानी तरीके में जानल। तो माई बाप के देख फोन लगाई ना तो भौजी के कही कि फलानवा के रख ले बा ओके रख ले बा एके रख ले बाटे ऐसे काम फरियाई ना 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 माई बाप के तू सास ससुर अब सास हमारी बताओ माई हमार 9 महीना पेट में रख के पैदा के लिए तो ओके हम ओके जानत नहीं की आई 5 साल 10 साल से ही हमके जान गई हमारी माई के जान गई है कि बेकार भी है हमने के माई बाप बेकार बा ना बढ़िया ना के माई बाप बेकार ना होला ओकरी माई के कुछ कह देब ना तो लागी हवा में उड़ कही हई कह दे भाऊ कह दे। अब तो बताओ हमारी माई के जे केहू कही बड़ा गरियावे ले हो बहुत उल्टा सीधा गरियावे ले तो ओकरा सीधा के करे के पड़ी मर्दे सीधा तो करे के पड़ी लेकिन ओकर चर्चा बाटे ई है कि लइकवा सीधा ले आवत नहीं जैसे दुबई से जब चलत है नहीं तो एक के बेर ललकारा बोल के आर पार के एकदम सीना आ जाता तो
सही कैलस मार दे। जानला हम वीडियो के माध्यम से ओकरा के पूरा एकदम देखो वायरल करतनी कि सब जाई तो ससुर देखी ना हम तो ओकरा कुछ ज्ञान आई कि हमार दिल के बात कह लेबन। ठीक है ठीक है चलो मिलब। चलो ठीक बा जावेद मियाँ मुश्किल बाटे तू जा घूम फिर जानला हाँ फिर घूम फिर हम तो बैठल बानी देखा तनी कुछ काम धाम करे के पड़ी। नमस्ते सलाम अलैकुम। और जितने भाई भी देख रहे हैं राज नेटवर्क टीवी जुड़े हैं, ये टिकटॉक रियल लाइफ है, रियल लाइफ नहीं है। और भी इससे अच्छे अच्छे कॉमेडी देखने के लिए मिलेंगे और राज नेटवर्क टीवी से जुड़े रहें। और हम लोग जो भी इंटरटेनमेंट करेंगे विदेश में वो आप लोगों तक आएगा। और क्या बताएं भाई लोग, जो सब्सक्राइब नहीं किए हैं वो राज नेटवर्क टीवी सब्सक्राइब कर लें।